मुंहिंजो नाला खुशवदनी, मां बी क्लास में पढ़ंदी आहियां। मां हिकु तव्हांखे कहानी ॿुधाईंदमि। छोकिर नंढो निकितो घर खां तकिड़ो हथ संगस में छटी प्यारी, टिक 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 टिक, सिर ते टोपी कारी कारी, सिर ते टोपी कारी कारी। घुमंदो आयो हुनजी किनारे, घुमंदो आयो हुते ॾिठाई वागुं हिकिड़ो, संदसि पुठियां ते आयो तकिड़ो, बिजलीअ वांगुरु छोकिर डोड़ियो, जोत वांगुरु खेसि निहोरियो। शेखीअ में आयो निकर, शेखी ॾिठाई साम्हूं केर, पर छोकिर चालाकी कई, हिकदमि लेटी पियो धरती ते, मथां कयाई ओट सटी थे। छोकिर नंढो